बहुत शानदार रोल है, हंसी मजाक वाले रोल है। जैसन रोल में आप मन देखते आज मोला बिल्कुल फुल मनोरंजन मिलने वाले। ककरो ऊपर दिल आ जाथे और अपन पद के, अपन दाऊगिरी हर जगह जाके ठेस मारत रहिथे, और वही ठेस मारे में एकर बेइज्जती घलो हो जाथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवय आप मन के अपन यूट्यूब चैनल संगवारी हो। देखो, आज मैं आप मन ला मिलात हवं संजय सर से, जेला आप मन ह अधिकतर आप मन इतना कॉमेडी में, मतलब कि मूवी में आप मन देखते संगवारी हो कॉमेडी करत, जेन भी अगर ये मूवी में जहाँ अगर सर अगर पहुँच गए ना, वो मूवी मतलब सुपरहिट। और इतना हंसे, इतना गुदगुदा, मतलब कि बिना हंसे और बिना दांत दिखाए आप मन ह सिनेमा घर से आप मन नहीं निकल सको, ऐसा स्थिति बना देथे सर ह मूवी के दौरान। तो चलो आवा संगवारी हो, हमन पूरा गोठियाए के प्रयास करथन और आप मन ला हंसे और गुदगुदाए के मौका देथन संगवारी हो। सबसे पहले तो आप मन के स्वागत है सर हमारे यूट्यूब चैनल। धन्यवाद। आपके यूट्यूब चैनल ला देखइया सुनइया जतको संगवारी मन हे, सबला मैं संजय महानंद प्रणाम करत हूँ और नव वर्ष के बधाई देवत हूँ। और ये बताना चाहत हूँ कि नव वर्ष की पहली फिल्म जो रिलीज होवत हे, वो फिल्म का नाम है सुकवा, 10 जनवरी के। और सुकवा फिल्म में बहुत शानदार रोल है, हंसी मजाक वाले रोल है। जैसन रोल में आप मन देखते आज मोला बिल्कुल फुल मनोरंजन मिलने वाला है। तो आप सबसे पहले तो आग्रह है कि 10 तारीख को मोर फिल्म सुकवा देखे बर जरूर आहू। तो सर, आप मन हा ए सुकवा मूवी में कितना दिन तक आप मन काम करे हो और कैसा टाइप में आप मन के रोल हवय, ओला बताते हो आप मन? सुकवा फिल्म में मैं एक दाऊ के बेटा के रोल करे हूँ और दाऊ के एकदम बिगड़ैल बेटा है और ककरो ऊपर दिल आ जाथे और अपन पद के, अपन दाऊगिरी हर जगह जाके ठेस मारत रहिथे, और वही ठेस मारे में एकर बेइज्जती घलो हो जाथे। अच्छा। फुल मनोरंजन। मोर दू झन संगवारी है, पप्पू चंद्राकर और संतोष निषाद जी। तो हमन मिल के आगे बढ़थन और बहुत टेसहा टाइप के कैरेक्टर है मोर। अच्छा। और ओमन मोला बेवकूफ बनात रहिथे और वही में हास्य पैदा हो जाथे और पब्लिक ला मोला पूरा यकीन है कि इतना हंसी आने वाला है, इतना मजा आने वाला है। जब सुकवा फिल्म देखे बर आही, तो मोला यकीन है कि हंसत हंसत वो निकलही, संदेश तो लेके निकलही पिक्चर के, लेकिन हमरो जो हंसी मजाक वाले बात है, ओला दिमाग में रखही और पेट पकड़ पकड़ के बाहर निकलही। अच्छा। और छोटे चंद्राकर ला खोजत निकलही। मोर पिक्चर में नाम है छोटे चंद्राकर। छोटे चंद्राकर, ऐसे। तो सर, मतलब कि नाम सुकवा हवय और पहली जमाना के मन बोलय कि सुकवा हुआ थे, सुकवा के बेरा में जाबो। जैसे आप मन अभी हमन ला बता दो, लेकिन हमर संगवारी मन ला हमन नहीं बता पाए। हाँ। तो ओला बताते हो, मतलब का चीज हरे सुकवा ह? सुकवा देखो, बहुत अकन संगवारी मन ये पूछथे कि सुकवा के मतलब का है, लेकिन हमर जो गांव गंवई के हमर सियान मन है, ओमन बहुत अच्छा जानथे कि पहली के समय में जब घड़ी नहीं रहिस हे, तो हमन ला बेरा के पता कैसे चले? हाँ। हम सूरज ला देख के, सूरज के अंजोर के हिसाब से ओकर छांव ला देख के पता करन। वैसे रात के समय जब हमला टाइम पता करना होवय, सुकवा बेरा मतलब पहेट के समय, ब्रह्म मुहूर्त सब कहिथे ओला, वो समय एक ठन तारा निकले, अभू निकलथे, ओला शुक्र तारा कथे। अब वही तारा ल देख के हमर गांव के सियान मन कहे कि देखो रे, सुकवा निकल गे, सुकवा बेरा हो गे, अब सुकवा बेरा में जाना है, सुकवा बेरा हो गे, चलो बुता में जाना है। तो बेरा ल कहे जाथे सुकवा, सुकवा बेरा। तारा ल कथे शुक्र तारा ला। और लेकिन हमर पिक्चर में जोन है वो सुकवा, हमर फिल्म के जो मुख्य किरदार है, ओकर नाम है सुकवा। तो और आप मन हा शूटिंग के दौरान आप मन ला कैसे लगिस हवय मूवी ला करे में, और कुछ परेशानी ऐसे या कुछ एकदम यादगार जो पल हवय ओला आप मन बताते हो हमर संगवारी मन ला? एक तो मनोज वर्मा जी संग हमेशा काम करे में बहुत आनंद आथे। उनकर हर पिक्चर में मैं रहबे करता हूँ, चाहे वो भूलन the मेज हो, चाहे मिस्टर टेटकूराम, चाहे वो दू लफाड़ू हो, महू दीवाना, महू कुंवारी, बैर, यहू पिक्चर में मोर बहुत शानदार रोल है, बहुत आनंद आइस मोला काम करे बर। और जब छत्तीसगढ़ के मंजे मंजे कलाकार मन के जमावड़ा हो जाए, छत्तीसगढ़ के जम्मो कॉमेडियन मन एक जगह संगला जाए, तो समझ लो कि कितना मजा आने वाला है। बहुत एंजॉय करे हन हमन, आपस में हंसी मजाक करते हुए एक काम ला अपन खत्म करे हन। एक किस्सा बता दूं, एक किस्सा हो गया है कि मैं जो रूम में रुके रहे हूँ, ओमे पप्पू चंद्राकर जी भी रुके रहे। अब पप्पू चंद्राकर के नाम से हमर संगवारी मन आइन, और ओकर नाम से वो रूम में खाए पिए के ऑर्डर कर दिस होटल के। हाँ। और बिल आइस, खा पी के मन निकल गए। हाँ। और बिल आइस, और पप्पू भैया ल धरा दिस। हाँ। बोले, "भैया, ये बिल दे दो।" पप्पू भैया जाने नहीं। हाँ। "ये का के बिल हे?" अरे वो पनीर वनीर आया था, उसका पैसा पटा दो 400 रुपया। मैं कहाँ दूँ पैसा, मैं तो काम ही नहीं कर रहा हूँ ऐसे कि। नहीं, नहीं, तो आप ही के रूम में आया है। अरे मेरे रूम में आया तो कोई भी खा लेगा तो पैसा मैं दूंगा क्या? आपको देना पड़ेगा। परेशान हो गए वो, और ओला बिल पटाए ला पड़ी। और दिन भर खोजत रही कि कौन खा के गया मोर रूम से, और मोला पैसा पटाना पड़त हे। तो ऐसे ही तो कॉमेडी भी होए हे, बहुत एंजॉय करे हन, बहुत मस्ती करे हन। और जब आप पिक्चर देखो तो लगही आप ला कि कितना फैमिलियर माहौल में, कितना दोस्ताना माहौल में हमन पिक्चर करे हन। बहुत अच्छा पिक्चर बने हे, आप मन सब जन देखो, काबर कि एक संदेश भी देवत हे पिक्चर हा कि कैसे हमर गांव में हमर नारी माता ऊपर, माता मन ऊपर टोनी प्रथा के नाम से या फिर परिस्थिति के नाम से प्रताड़ना होथे। वो कुरीति ला खत्म होना चाहिए और ऐसा नहीं होना चाहिए, ये सब दिखाए गए हैं पिक्चर में। तो आप सबसे आग्रह है कि बस कुछ दिन बचे हैं, 10 जनवरी से अपन नजदीकी सिनेमाघर में लइका पिचका, दाई ददा, सियान जवान सब ला लेके जाओ फिल्म देखे बर, जेकर नाम है सुकवा। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन हमर यूट्यूब चैनल में आए हव। बहुत बहुत धन्यवाद आप ला भी, आप अपन यूट्यूब चैनल में मोला मौका देव। आपके जितना संगवारी मन हे, जितना देखत हो, सबसे मैं निवेदन करूँ, इनकर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, आइकन बटन ला दबा दो और निरंतर इनकर समाचार ला देखत रहो, सुनत रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, लाइक कमेंट कर दो। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।